ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति रमेश सिन्हा ह काली प्रदेश के नवा राज्यपाल रमेन डेका ल शपथ देवाही। उहें, निवर्तमान राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ल आज दे गिस बिदाई। भारतीय निशानेबाज मनु भाकर अउ सरबजोत सिंह ह पेरिस ओलंपिक म भारत बर दूसरा कांस्य पदक जीतिन। अउ कबीरधाम जिला म 25 लाख रुपया के दू झन इनामी माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। उहें, बीजापुर जिला म चार झिन माओवादी मन ल करे गिस गिरफ्तार। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के निवर्तमान राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ल आज राजभवन म बिदाई दे गिस। एखर बाद श्री हरिचंदन ह उड़ीसा के भुवनेश्वर बर रवाना होगे। ए मौका म ओखर संग ओखर गोसाइन ह घलो मौजूद रिहिन। राज्यपाल श्री हरिचंदन ल एखर पहिली गार्ड ऑफ ऑनर दे गिस। ओमन ह राजभवन के जम्मो अधिकारी अउ कर्मचारी मन ले भेंट करिन। श्री हरिचंदन ह किहिन कि छत्तीसगढ़ के मनखे मन ह मोला बहुत मया दुलार दिन हे। ओमन आशा जतइन हे कि मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म छत्तीसगढ़ राज्य ह अउ जादा विकास करही। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ के मनखे मन ह बहुत जादा सिधवा हवय अउ इहां के धरती ह प्राकृतिक संपदा ले भरे हवय। ए दौरान मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि राज्यपाल श्री हरिचंदन के संग काम करे के मोला बहुत जादा अनुभव मिलिन हे। बिदाई कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव, पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल के संगे संग मंत्रिमंडल के कई झन सदस्य मन ह मौजूद रिहिन। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति रमेश सिन्हा डहार ले काली बिहनिया राजभवन म छत्तीसगढ़ के नवा राज्यपाल रमेन डेका ल राज्य के 10वां राज्यपाल के रूप म शपथ देवाए जाही। शपथ ग्रहण समारोह के जम्मो तैयारी ल पूरा कर ले गे हे। एखर पहिली रमेन डेका ह आज संझा विशेष हवाई जहाज ले रईपुर पहुंचिन। ए दौरान प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह उखर स्वागत करिन। ए मौका म मंत्रिमंडल के सदस्य मन ह घलो मौजूद रिहिन। झारखंड म आज बिहनिया हावड़ा मुंबई रेलगाड़ी ह दुर्घटनाग्रस्त होगे। टाटानगर के तीर चक्रधरपुर म ए रेलगाड़ी के 18 ठन डब्बा ह पटरी ले उतर गे। ए हादसा म दू झन यात्री के मौत होगे। उहें, कई झिन यात्री मन ह घायल होगे। खबर के मुताबिक, ए हादसा ह चक्रधरपुर डिवीजन के पोटोबेड़ा गांव के तीर होइस हे। घटना के सूचना मिलतेच रेलवे के कर्मचारी अउ अधिकारी मन ह मौका म जाके बचाव काम म लगे हे। हादसा के सेती रईपुर रेलमंडल के अवई जवई शालीमार लोकमान्य तिलक एक्सप्रेस अउ टाटानगर इतवारी एक्सप्रेस ल टाटानगर बिलासपुर के बीच रद्दा रोक दे गे हे। उहें, करीबन 15 ठन रेलगाड़ी ल दूसर रद्दा ले चलाए जात हे। भारतीय निशानेबाज मनु भाकर अउ सरबजोत सिंह ह आज पेरिस ओलंपिक म 10 metre air pistol mixed team event म भारत बर दूसरा कांस्य पदक जीतिन। मनु भाकर ह ओलंपिक प्रतियोगिता म दू ठन पदक जीतइया पहिली भारतीय खिलाड़ी बन गे हे। दक्षिण कोरिया के ओह ये जिन अउ ली ओन्हो ले 16-10 के अंतर ले जीत के मनु अउ सरबजोत के जोड़ी ह कांस्य पदक हासिल करिन। मनु भाकर ह पाछू इतवार के दिन 10 मीटर पिस्टल शूटिंग म कांस्य पदक जीत के भारत ल पहिली पदक देवाए रिहिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ राज्य के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मनु भाकर अउ सरबजोत सिंह ल बधाई अउ शुभकामना दीन हे। भारत के जाने माने कहानीकार मुंशी प्रेमचंद के जयंती ल काली मनाए जाही। ए मौका म बिहनिया 11 बजे नवा रईपुर के राजीव गांधी राष्ट्रीय भूमि जल प्रशिक्षण अउ अनुसंधान संस्थान म एक ठिन कार्यक्रम राखे जाही। ए कार्यक्रम म मुंशी प्रेमचंद ऊपर व्याख्यान अउ उखर उपन्यास म आधारित फोटो प्रदर्शनी के संगे संग उखर कहानी अउ नाटक के मंचन करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ल आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। कबीरधाम जिला म आज दू झन इनामी माओवादी मन ह आत्मसमर्पण कर दिन। एमा एक झिन माओवादी ह कान्हा भोरमदेव एरिया कमेटी के सक्रिय सदस्य रिहीन। उहें, एक झिन माओवादी ऊपर 15 लाख रूपिया अउ दूसर माओवादी ऊपर 10 लाख रूपिया के इनाम घोषित करे गे रिहीस। ए माओवादी मन ऊपर माओवादी गतिविधि म शामिल होय के आरोप हे। ए माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत 25-25 हजार रूपिया के सहायता राशि दे जाही। ओती, बीजापुर जिला म पुलिस के टीम डहार ले चार झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे गे हे। डीआरजी के टीम ह गंगालूर थाना क्षेत्र के पीड़िया, मुतवेंडी अउ अंडरी कोति सर्चिंग म निकले रिहीन। उही समय पुलिस के टीम ह ए माओवादी मन ल गिरफ्तार करीन। उहें, इही जिला के कुटरू बैटरी रद्दा म माओवादी मन डहार ले लगाए गे आईईडी बम ल सुरक्षा बल के बम निरोधक दस्ता टीम ह निष्क्रिय कर दीन। छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन ह अपन कई ठन मांग ल लेके आंदोलन करे के चेतावनी दे हे। फेडरेशन डहार ले आंदोलन के जानकारी ल राज्य के मुख्य सचिव ल दे दे गे हे। फेडरेशन डहार ले 6 अगस्त के मशाल रैली निकाल के आंदोलन के शुरुआत करे जाही। उहें, 27 सितंबर के सामूहिक अवकाश अउ कलमबंद काम बंद हड़ताल शुरू करे जाही। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ कर्मचारी अधिकारी फेडरेशन ह केंद्र सरकार के कर्मचारी मन के जइसे महंगाई भत्ता, महंगाई भत्ता के लंबित एरियर्स, कर्मचारी मन ल चार स्तरीय समय मान वेतन, मकान भाड़ा भत्ता अउ 240 दिन के जगह म अवकाश ल 300 दिन करे के मांग करे हे। उहें, छत्तीसगढ़ प्रदेश राजपत्रित अधिकारी संघ ह कर्मचारी अधिकारी फेडरेशन के आंदोलन ल अपन समर्थन दे के फैसला ले हे। राज्य के जम्मो जिला मन म अग्निवीर सेना भर्ती रैली के आयोजन 4 दिसंबर ले 12 दिसंबर के बीच होय के संभावना हे। खबर के मुताबिक, जांजगीर चांपा जिला रोजगार अधिकारी ह बतइन हे कि जिला के जवान लइका मन ल मुफत म शारीरिक प्रशिक्षण देवाय जाही। ऑनलाइन परीक्षा म पास होइया युवा मन ह अगर ए प्रशिक्षण शिविर म भाग लेना चाहत हे, त ओमन अपन पंजीयन ल 16 अगस्त तक जिला रोजगार कार्यालय म करा सकत हे। छत्तीसगढ़ गृह निर्माण मंडल डहार ले रईपुर के एकलव्य खेलकूद प्रकल्प परिसर, छात्रावास भवन अउ स्पोर्ट कॉम्प्लेक्स के निर्माण काम म गड़बड़ी पाए के सेती तत्कालीन कार्यपालन अभियंता संदीप साहू ल निलंबित कर दे गे हे। श्री साहू ह अभी वर्तमान म छत्तीसगढ़ गृह निर्माण मंडल के प्रभारी उपायुक्त के पद म काम करत रिहीन। खबर के मुताबिक, संदीप साहू डहार ले तैयार करे गे प्रारंभिक अनुमान अउ बछर 2022 म स्वीकृत अनुमान म विसंगति पाए गे हे। ए अनुमान मन के आधार म टेंडर मंजूर करे गे रिहीस, फेर निर्माण काम म जादा बजट के जरूरत पड़िस, त ओमन ह उपराहा धनराशि मांगे बर गलत जानकारी दे रिहीस। ए मामला के जांच करे खातिर वित्त मंत्री ओपी चौधरी ह आयुक्त कुंदन कुमार ल आदेश दे रिहीन। जांच म दोषी पाए के सेती संदीप साहू के खिलाफ निलंबन के कार्रवाई करे गे हे। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म काली 31 जुलाई ले 3 अगस्त तक भारी वर्षा होय के संभावना हे। मौसम विभाग ले मिले खबर के मुताबिक, दक्षिण पूर्व मध्य प्रदेश अउ उखर तीर तखार म एक ठन चक्रवात बनत हे। एखर असर ले प्रदेश के कोनो-कोनो जगह म भारी वर्षा होय के आशंका जताय हे। उहें, एक ठन द्रोणिका ह जैसलमेर ले बालासोर होवत उत्तर पूर्व बंगाल के खाड़ी तक बने हवय, जेखर सेती अवइया 24 घंटा के दौरान गरज चमक के संग वर्षा होय के संभावना हे। एती, राजस्व अउ आपदा प्रबंधन विभाग के मुताबिक, अब तक राज्य म 551 मिलीमीटर औसत वर्षा दर्ज करे गे हे। बीजापुर जिला म सबले जादा 1325 मिलीमीटर अउ सरगुजा जिला म सबले कमती 205 मिलीमीटर औसत वर्षा रिकॉर्ड दर्ज करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। उच्च न्यायालय के मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ति रमेश सिन्हा ह काली प्रदेश के नवा राज्यपाल रमेन डेका ल शपथ देवाही। उहें, निवर्तमान राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ल आज दे गिस विदाई। भारतीय निशानेबाज मनु भाकर अउ सरबजोत सिंह ह पेरिस ओलंपिक म भारत बर दूसरा कांस्य पदक जीतिन। अउ कबीरधाम जिला म 25 लाख रुपया के दू झन इनामी माओवादी ह करिन आत्मसमर्पण। उहें, बीजापुर जिला म चार झिन माओवादी मन ल करे गिस गिरफ्तार। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।